पानी का जरूरत है। अगर नहीं डरता है साथ, वो साले को तत्काल पानी से मुक्त कीजिए। ᱢᱟᱹᱱᱢᱤᱭᱟᱜ ᱡᱤᱭᱚᱱ ᱠᱷᱟᱸᱰᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱡᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱛᱟᱦᱮᱱ ᱫᱚ ᱮᱠᱟᱞ ᱜᱮ ᱡᱟᱹᱨᱩᱲᱟᱱᱟᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶ ᱛᱮᱦᱚᱸ ᱡᱚᱢ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱵᱟᱝ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱨᱮᱦᱚᱸ ᱧᱩ ᱫᱟᱜ ᱮᱠᱟᱞ ᱜᱮ ᱡᱟᱹᱨᱩᱲᱟᱱᱟᱜ᱾ ᱟᱨ ᱫᱟᱜ ᱜᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱤᱵᱚᱱ ᱢᱤᱫ ᱥᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱚᱱ ᱞᱟᱹᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱫᱟᱜ ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱱᱟᱴ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮᱜᱮ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱟᱢᱥᱮᱫᱽᱯᱩᱨ ᱨᱮᱱᱟᱜ᱾ ᱟᱨ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱡᱟᱢᱥᱮᱫᱽᱯᱩᱨ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱟᱜᱽᱵᱮᱫᱟ ᱦᱟᱣᱩᱥᱤᱝ ᱠᱚᱞᱚᱱᱤ ᱨᱮ ᱯᱚᱞᱚᱢᱮᱱ 8 ᱢᱟᱦᱟ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱧᱩ ᱫᱟᱜ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱮᱢ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱴᱟᱭᱤᱢ ᱠᱚᱞ ᱨᱮᱱᱟᱜ ᱫᱟᱜ ᱠᱚᱞ ᱛᱮ ᱫᱟᱜ ᱮᱢ ᱨᱮᱱᱟᱜ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱨᱮ ᱫᱟᱜ ᱵᱟᱝ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱠᱚᱞᱚᱱᱤ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱚᱞᱚᱱᱤ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱡᱮ ᱚᱛᱮ ᱢᱟᱦᱟ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱵᱟᱝ ᱴᱷᱤᱠ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱩᱞᱥᱟᱹᱭ ᱠᱚ ᱵᱮᱨᱮᱫᱟ᱾ ᱵᱟᱲᱟᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱚᱱᱟ ᱠᱚᱞᱚᱱᱤ ᱨᱮᱱ 1200 ᱜᱚᱴᱟᱝ ᱠᱳᱣᱟᱴᱟᱨ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱱᱤᱛ ᱧᱩ ᱫᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱦᱟᱞᱮ ᱦᱟᱨᱠᱮᱛ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱤᱵᱚᱱ ᱠᱷᱟᱸᱰᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ क्योंकि ये योजना बागबेड़ा हाउसिंग जलापूर्ति योजना 1951 का ही योजना है और मतलब वहाँ के जितने भी पंप सेट है, मोटर सेट है, वो सारा जर्जर अवस्था में। ऐसी अवस्था में विभाग द्वारा हम लोगों को बोला गया कि चूँकि हम लोग तो पहले इसको नहीं करते थे, विभाग द्वारा ही करवाया जाता था। और फिर विभाग द्वारा ये कहा गया कि ये हम लोग के पास इसका कोई फंड नहीं है, इसलिए बागबेड़ा कॉलोनी में चूँकि ये पानी जाता है, इसलिए बागबेड़ा कॉलोनी के VWCSC द्वारा इसे सारा खर्च को व्यय करवाया जाए। तो हम लोग बार बार, मतलब, महीना में ये चार बार, पाँच बार जल ही जाता है, जिससे हम लोग को पब्लिक का भी आक्रोश को झेलना पड़ता है, दोनों पंचायत के मुखियाओं को। और हम लोग बार बार इस विषय पे हम लोग एग्जीक्यूटिव से भी मिले, सचिव से भी मिले, हमारे पंचायत प्रतिनिधि और बागबेड़ा मंडल के जो प्रतिनिधि है वो भी गए। हम लोग ने कहा कि ये बार बार ये अवस्था, जर्जर अवस्था में आप लोग हम लोग को दिए हैं जो बनाने हम लोग के यहाँ के लोगों को पानी के लिए, अब जल जा रहा है, तो आप हम लोग को क्यों नहीं नया सेटअप पूरा जीर्णोद्धार करके देते हैं? तभी यहाँ के लोग भी, और कुछ नेताओं के द्वारा भी ये कहा जाता है, वो जर्जर अवस्था में तो जो है पंचायत उसको चला रही है, लेकिन कुछ नेताओं के द्वारा ये भी कहा जा रहा है कि ये गंदा पानी है, चूँकि ये आपका टाटा स्टील से रॉ वाटर है। और यहाँ के लोग को ये बोला गया है पेपर के माध्यम से, मीडिया के माध्यम से कि ये रॉ वाटर है, इसका रेवेन्यू नहीं लिया जाए, कोई देने में मतलब नहीं दिया जाए।